असलम डियर स्टूडेंट्स ऑफ क्लास सेवंथ मी योर टीचर मुश्ताक अहमद बेरिया फाउंडेषन कॉलेज नौशरफ फिरोज का सब्जेक्ट टीचर सिंधी एम टी डियर स्टूडेंट्स अस सबक नंबर यारह इक्ल कद्र की रीडिंग क्या ज रीडिंग कर सबक में असड़ो सबक मिले तो इख़लाक़ी क़दुरु असुल में इंसानी इंसान जूं उहे ख़ूबियूं हूंदियूं आहिनि जेके माण्हू खे बुनियादी हक़नि फ़र्ज़नि जी ॼाण ॾियनि ऐं इंसानी किरदार खे ठाहिनि अहिड़ी तइलीम जेका समाज जा वणदड़ गुण सेखारे चङी ऐं बुरे जी ॼाण जे समाजी तस्वरनि याने इंसान जे हक़नि ऐं फ़र्ज़नि खां वाक़ुफ़ु करे इख़लाक़ियात जे दाइरे में अची वञे असां समूरनि साह वारनि में वॾे मान ऐं शर्फ़ वारो इंसान समूरनि सां वारनि में वॾे मान ऐं शर्फ़ वारो आहे जंहिं करे खेसि अशरफु उल मख़लूकात सॾियो वियो आहे इंसान में अहिड़ियूं ख़ूबियूं ऐं खुसलतूं हुअणु खपनि जेके ॿियनि इंसाननि जी सुख जी ज़मानत ॾियनि हू ॿियनि जे सुख खे पंहिंजो सुखु करे सम्झे ऐं ॿियनि तकलीफ़ूं महसूसु करे समाज या मुल्क़ जे फ़र्दनि जी भलाई तरक़ीअ ऐं एतिराम लाइ जोड़ियल क़ायदनि ऐं कानूननि इख़लाक़ियात में ॻणियो वञे थो समाज में इंसानियत जो एतराम बुनियादी उसूलु आहे दुनिया जो हर मज़हब ऐं क़ानून अहिड़नि उसूलनि जी पाबंदी सेखारे थो सुठनि गुणनि ऐं इख़लाक़ी क़दुरुनि में हेठियूं ॻाल्हियूं अची वञनि सप ऐं बुर्द ॿारी माप या दरगुज़र करणु त डर स्टूडेंट्स इख़लाक़ी कदुरनि में जेकी ॻाल्हियूं अचनि थियूं ऐं उनखां पोइ इहे जीअं सप ऐं बुर्द ॿारी आहे माफ़ या दरगुज़र ऐं उनखां अॻिते जेका रहियल रीडिंग आहे उहा तव्हां पंहिंजे घर में हिन सबक़ु जी रीडिंग कंदो ईंदड़ लेक्चर असांजो फेयरवर्क ते हूंदो ऐं डियर स्टूडेंट्स तव्हांखे होमवर्क इहो आहे तो सबक नंबर जो सत् बो सवाल याद कड़ लैक्चर तीन दीदा इजाज़त असलम डियर स्टूडेंट्स ऑफ क्लास सेवन सिंधी एम टी